सुनो तारू हो, कहाँ बाड़ू? अरे चाय पानी बनी। हे बेरा हो गई, ए बेरा ले सुतल बाड़ू तू। हाँ, हे बेरा तू उठबू तो कब हमनी के नाश्ता खाना बनी हो? हाँ, कुछ आता की जा जल्दी तनी चाय नाश्ता बनाओ तो। कौन सुता तारी का कलुआ लइका धली। हम लइका धरम तो तू नाश्ता पानी या खाना बनेबू? हाँ, हमनी के तो खुदे लइका है गोदी में लेके आ तब काम करी जा जानलू। तो लो खाली 10 बजे ले या 12 बजे ले सुते नहीं जाना हमनी के बेरा हमनी के सिल लोढ़ा पर कुली केराई पीसी जा। हाँ, उहो गोदी में लइका लेके हमनी के साथ में धरे लो ना धरे लो तो हम काहे के धरी, हम ना धरम। हमारी ये काम बा खाली लइका के नहीं अपन लइका के नहीं तो लोग के लइका के नहीं। हाँ, ये कुल हमार काम रह गेल बाटे। हाँ, जा होने जा बनाओ तनी सा जितने लोग के सुख सुविधा हो गइल बा ए घड़ी उतने लोग का पारे पर चढ़ गइल बाटे लोग। अब हमनी के तो सिल लोढ़ा पर पीसी जा, ए लोग खातिर मिक्सी आइल बाटे घर से मारता लो पिसा जाता में कोनो मेहनते नहीं के आता ना कोई लोग 12 बजे उठता लो। हाँ, ए जा ई हाल बता नहीं हारो में का करथे सनी को या आजकल के पत्तो ही बड़ी सन काहे पेपरवा उल्टा बकाई मां एकनी के फेरा में पेपर वो उल्टा हो जाता। हाँ, जा अपन लइका गोदी में लेके काम कर जा। हम लइका ना धर हमरा औरियो काम बाटे लइका धरत लोग खाना पानी बनाई लो। हमनी के जमाना में रही तो का कर दित लोग ना जाने। हमनी के सब काम वही सही मोह के कुली रह के वही करत रही जा उहो लइका गोदी में लेके ई लो बड़का एथी भइल बालो। आ चुपचाप बना दा ना तबे फोन घुमा देम लइका के लगे ठीक ना। यार हमरा से सवाल जवाब ऐथी न कर हमरा से चल लो जा होने जा अपन काम कर हमरा का पेपर पढ़े दा जा जल्दी बना के ले आओ जा। लइका धर गोदी में धर तई लो खाना बनाई लो। हमनी के भोरे उठ जाई जा भोरे उठ के बना के नाश्ता पानी खाना सब आगे ले जाके धो आई जाओ लोग के सास ससुर के आ ई लो 12 बजे उठी लो आ लइको सुतैले रही लो लोग अपना जा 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 बनाओ। यही हे बेरा हो गई बेरा ले चाय पानी नाश्ता ना मिलल कुली। हाँ, ई कौन बेरा उठला के